नमस्कार, हमार नाम नेहा हर व भोजपुरिया चस्का देख रहल बानी। का रउआ के पता बा कि भोजपुरी फिल्म के हीरोइन मोनालिसा के असली नाम का है और यहाँ के नाम कैसे पड़ल, ये सब जाने खातिर बनल रही वीडियो में। इंडस्ट्री के टॉप अभिनेत्रियों के सूची में भोजपुरी अभिनेत्री मोनालिसा के नाम शामिल बा। मोनालिसा के इंस्टाग्राम पर लाखों फॉलोअर्स भी बाड़े। इंडस्ट्री में मोनालिसा नाम से मशहूर ये अभिनेत्री के असली नाम जौन बा मोनालिसा ना है, वहाँ के असली नाम जौन बा अंतरा विश्वास है और ये वहाँ के नाम वहाँ के चाचा जी रखले रहनी। मोनालिसा एगो इंटरव्यू में बता रहल बाड़ी कि वहाँ बचपन में काफी गरीबी झेले के पड़ल रहे। बता दी वहाँ के पहला जॉब कोलकाता के एगो रेस्टोरेंट में करत रहनी, जेके खातिर वहाँ के रोजाना 120 रुपया मिलत रहे। मीडिया रिपोर्ट्स के मुताबिक वहाँ के संस्कृत में बीए के पढ़ाई कैले बनी। एक बाद अभिनेत्री उड़िया वीडियो एल्बम में पार्ट टाइम टीवी अभिनेत्री आ मॉडल के रूप में काम करे लगली। ए दौरान उनकर लोकप्रियता धीरे धीरे बढ़े लागल। यही समय उनकर चाचा उनकर नाम मोनालिसा रख दिले। तब से अंतरा विश्वास भोजपुरी सिनेमा में मोनालिसा के नाम से जानल जाली। बता दी कि मोनालिसा भोजपुरी, तेलुगु आ बंगाली फिल्मन में भी काम कैले बाड़ी। एकरा अलावे ये अभिनेत्री सलमान खान के शो बिग बॉस 10 के भी हिस्सा रह चुकल बाड़ी। यहाँ के अपना करियर में अंदाजन 100 से ज्यादा फिल्मन में काम कर चुकल बाड़ी। उनका चाचा के द्वारा रखल गई नाम मोनालिसा वहाँ के पहचान बनल। उनका करियर में कैसे बदलाव आयल, वो कैसे अपना संघर्ष के बीच ये पहचान बनौली, ये रउआ सुनबे कैनी। ये कहानी हमनी के सिखावत बा कि सपना देखल और सपना के पूरा करे खातिर मेहनत कैल कितना जरूरी बा। फिलहाल देखत रही भोजपुरिया चस्का।